लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर फेसबुक पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करव अउ लाइक करव। जय जोहार। आप मन देखत हव छत्तीसगढ़ के हमर अपन चैनल न्यूज़ 36। जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज मा। मैं हूं आप मन संग प्रकाश। अब बेरा हो गे अब तक के बड़का समाचार के ऊपर एक नजर डाले के। त आवा देखन बड़का समाचार। पूर्व मुख्यमंत्री के प्रमुख सचिव रहे अमन सिंह ऊपर ईओडब्ल्यू करिस एफआईआर दर्ज। शुरुआती जांच म ईओडब्ल्यू पाए हे अमन सिंह के पास आय ले अधिक संपत्ति। छत्तीसगढ़ ले राज्यसभा बर वोरा के नाव करे गे हे तय। वोरा के इनकार करे जाए म करुणा शुक्ला होही चुनाव बर उम्मीदवार। प्रदेश के दू सीट बर होना हे चुनाव। फिलहाल दूसर सीट बर नाव के नइ करे गे हे घोषणा। बीएसपी विधायक इंदु बंजारे के गाड़ी ला पुलिसकर्मी द्वारा रोकना पड़िस भारी। सदन म मामला उठत ही मंत्री रविंद्र चौबे कार्रवाई के करिस ऐलान, पुलिसकर्मी ला करे गइस निलंबित। 8 दिन ले जारी किसान आंदोलन सशर्त समाप्त। शासन ला 24 घंटा के मोहलत देके चक्का जाम अउ प्रदर्शन वापस लेहिन भारतीय किसान संघ। जाम खुले ले जाम म फंसे लोगन ला मिलिस राहत। फेर 24 घंटा म मांग पूरा नइ होए ले परिवार समेत रोड म उतर के आंदोलन के दिए हे चेतावनी। गृहमंत्री ताम्रध्वज साहू अउ कृषि मंत्री रविंद्र चौबे के खिलाफ विशेषाधिकार हनन के प्रस्ताव दिहिस विपक्ष। विधानसभा अध्यक्ष चरणदास महंत कहिस, प्रस्ताव हवय विचाराधीन। राजधानी के पेंशनपाड़ा स्थित आदिवासी बालक छात्रावास म नौकरी पेशा अउ बाहरी लोगन के कब्जा होए ले छात्र मन हवय परेशान। अधिकारी मन ले शिकायत करे जाए के बाद भी कोनो कार्रवाई नइ होए म आक्रोशित छात्र मन आदिम जाति कल्याण मंत्री प्रेमसाय सिंह टेकाम के बंगला के करिन घेराव। सरपंच के राशि कटौती म गरमाइस सदन, जोगी के शिकायत ला पंचायत मंत्री स्वीकारिस, डिपार्टमेंटल इंक्वायरी के साथ सस्पेंशन ऑर्डर घलो करे गइस जारी। अउ महासमुंद जिला म स्थित त्रिधाम टायर ऑयल फैक्ट्री म फटिस बॉयलर मशीन, फैक्ट्री म लगिस आगी, मैकेनिक होइस घायल।